मैं का करहूँ, मोर तो एक आदमी हिजड़ा बना। जा। कतके लेट म आए हस? अरे, त मैं घड़ी नहीं पहनों ना, त लेट हो जाता। चल। अरे, लेकिन मैं जरूरी चीज ला भुला गे हूँ। काय ला? भात खाए ला। बिना भात खाए भागहूँ त थक जाहूँ त। चल, चल, चल। अरे, भागबो तहाँ कैसे करबो? घर खुंदिया खेलबो। ते डौका बनबे, मैं डौकी बनिहा। हाँ, त अब्बड़ मजा दिही ना? अरे रोगहा, भागत हन त बिहाव करबो, का करबो? ऐसे बिहाव करना है ना, चल। तोला लेके भाग जा। के बड़े गद्दारी, मोर आगू म भगवार के लेगस। आज तोला दू कुटा करे बिना छोड़ों नहीं रे। मोर देवी जैसे भाई ला भगवार के लेगस। ए टूरा तो कभू कुकुर ला नहीं भगवार सके जी। ए टूरी हे, टूरा ला भगवारत हे, ओहू म देवी जैसे। अबे साले, ओकर नाम देवीलाल ही। तैं टूरा, हमर घर गाड़ी हे, बंगला हे, ऐशो आराम हे, त ओला छोड़ के भागत हस। आखिर का हे टूरी जगह? ए टूरी करा ना भैया, पताल के बारी हे। ना जी? हाँ जी। हाँ, हाँ, मानत हों, हाँ। हमन ले थोड़ा मोड़ा बड़े आदमी होही, लेकिन तोला नहीं छोड़ा रे टूरा। हिम्मत हे भैया, आगे बढ़ के देखा। पकड़ा के। ए, ए, आओ, हमला धरही ओकर दाई मुंडी। अरे, का में धरे ला रे? धरही ओकर दाई मुंडी कहे। हत रे साला हो, कोकरो कहे मा कोकरो दाई मुंडी होथे रे। जाओ धरा ओला, सब लोग 5500 दे, हाँ। जाओ, चला रे। तैं काबर नहीं जातस बे? हम टूरा ला नहीं धरन, टूरी ला धरथन। अरे, टूरा चाबथे ना। अरे, जाओ धर बे। अरे दादा, बाजे। अरे दादा नहीं, डौका हूँ मैं। फीलिंग के साथ कहत रहे हूँ। हाँ, तो फीलिंगे वाला डौका हूँ। बात तो पकड़ धरे हूँ। अबे साले, त मोला काबर पकड़त हस? पकड़ना हे त एला पकड़। ये भारी खिक खिक गारी देत रिहिस तोला। ये टूरी सुनिस, त बेहोश हो गे रिहिस। अरे। नहीं भैया, मैं तोला 1 रुपया उधारी नहीं देंव, तोला गारी कइसना होगा? साले जबान लड़ा सकबे। गलत रिएक्शन हो गे भैया। चुरा के ले जा, भगा के ले जा, उठा के ले जा। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला बहुत ही अच्छा ऐप के बारे में बताना चाहत हूँ। जी हाँ, आप मन पबजी और फोर्टनाइट जैसे गेम खेल के पैसा अर्न कर सकत हा और ये ऐप के नाम हवय रमी नोबल। और ये मा आप मन नॉर्मली गेम खेल के पैसा अर्न कर सकत हा। और जैसे ही आप मन साइन अप करिहा, तो आप मन ला साइन अप करते ही मिलही 41 रुपया, जेमा आप मन गेम भी खेल सकत हा। और एमा डिपॉजिट भी बड़ा आराम से कर सकत हा। जैसे कि मैं 501 रुपया डिपॉजिट करत हूँ, देख सकत हा स्क्रीन में। तो आप मन ला मैं एकदम सिंपल से ट्रिक बतात हूँ, जेमा आप मन डेली के 2000 रुपया तक के जीत सकत हा। अब जैसे कि ये गेम है ड्रैगन वर्सेस टाइगर, अब एमा मैं 10 रुपया लगा दे हूँ और ये मैं हार चुके हूँ। अब लगात हूँ मैं 30 रुपया, यानी कि जस्ट तीन गुना ज़्यादा, और ये मैं जीत गए। और ऐसे ही तीन गुना ज़्यादा ही लगा लगा के आप मन ला ये ट्रिक ला यूज़ करना है। और जैसे कि आप मन देखत हा, आप मन के सामने ही मैं 600 रुपया जीत चुके हूँ। और वही पैसा ला मैं विड्रॉल करके दिखात हूँ, ये 1100 रुपया विड्रॉल करके मोर अकाउंट में दिखात हूँ। ये देखा, आप मन ला मैं पूरा इन्फॉर्मेशन बता चुके हूँ। तो फिर नॉर्मल गेम खेलत रहिथे यार, ओकर ले अच्छा एक बार एला भी ट्राई करके देखा। और एला डाउनलोड और लॉग इन करते ही आप मन ला 41 रुपया मिलही, जेमा से आप मन गेम खेल सकत हा। समझ आए तो डिपॉजिट भी कर लिहा। जय जोहार। हाय, ये साला जंगल में भी गाड़ी घोड़ा नहीं चले नहीं। बच गए, राशन कार्ड ला नहीं लाए था, नहीं तो अभी चाउर झोंका लेते ना। धान बोआ हे ते मन ला लेके। मोला का देखत हस? देखना हे त टूरी ला देख, इतना सुंदर मुंह हे, पेंड्रा प्लस लगाथे बिचारी ह। अरे! ए, धर डारे। गलत, बिल्कुल गलत। असने कोनो धरथे जी? है, इसने धरथस तैं? कैसे धरथस मछरी ला? जाली में। जाली में? त जाली लेके आन साले, तहाँ धरबे हमन ला, कैसे रे? हाँ। चल जा। नहीं सर। जाना तो जाली लेके आ। बीच में रहबे अउ। बीच में रहो, जा। देख ले, जाबे मत कहूँ। नहीं जाओ भाई रे, तोर बाप के कर्जा खाए हम, नहीं जाओ, जा। ठीक। ले साड़ी, ले साड़ी, डौकी। लड़की वाला साड़ी, लइका वाला साड़ी, 5 मिनट लइका वाला साड़ी, साड़ी ले, साड़ी ले, तोर दाई बहन बर साड़ी ले, साड़ी ले, साड़ी ले ले, साड़ी, साड़ी ले भैया, साड़ी ले ले गा। साड़ी ल मैं का करहूँ जी? हाँ, त भौजी बर ले ले ना बहिनी। ये साले खर्चा बढ़ाए का। अबे मोर शादी च नहीं होय त कहाँ ले भौजी रे? दई मन होही ना, दई मन बर ले दे। मोर बापो के शादी नहीं होय हे। बाप के शादी नहीं होय? त कैसे हो गई जी? मोर पापा जानथे। शायद गूगल ले डाउनलोड होय हूँ मैं। कैसे बात करथस भैया तहूँ हा? ले साड़ी ले, साड़ी, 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 करन खान वाला साड़ी, साड़ी ना। कैसे हे गा साड़ी हा? 1200 रुपया के तो हे नोनी। साला चूना लग जाही, कैसे लगत हे रे? 1200 के साड़ी। कैसे हे जी साड़ी हा? नहीं है, नहीं है। दे भैया, बड़े दिन हो गए नहीं ले हंव, पैसा दे दिहा जी। तुम तो भाई ज्योति के घर ही हे का? ज्योति के घर? हाँ। हाँ, हाँ, इही हरे। कैसे? अच्छा, ज्योति हे त बुला ना। तैं कोन? मैं ओकर बॉयफ्रेंड हूँ। बॉयफ्रेंड? हाँ। ए, बॉयफ्रेंड मतलब का होथे? अजी, बॉयफ्रेंड माने गुरुजी होथे, गुरुजी। ओ मैं एसडीएम के पढ़ाई करत हूँ नी, तेकर सेती बर आए हे। अच्छा, गुरुजी होथे। हाँ। ठीक है, ठीक है, ठीक है, बढ़िया पढ़ाई कर। हो सके त तीन चार झिन अउ बॉयफ्रेंड बना लेबे, लेकिन बढ़िया पढ़ाई कर। ले जा, जाओ पढ़ाई अब। हाँ, बॉयफ्रेंड। काश हमरो जिंदगी में एकाध झन बॉयफ्रेंड रहतिस त आज अनपढ़ नहीं रहतेन। मोर दिल दीवाना रे, तोर बिना माने नहीं गा। मोर दिल दीवाना रे। कैसे हो सुरेश? हाँ। बने जगह रखा ले हो, कहाँ जात हो? का करिहा हो, इहे तो काम बुता लगे हन जी। ये दादा, इहे ना हो? हाँ। तो कोनो तो नहीं दिखत हे हो? ओ तो मोर डौकी हे जी। अउ ए दे मैं खड़े हूँ। हाँ, ठीक, ठीक। हाँ। तो इहाँ का काम करत हो? लाइन मारे काम तो चलत हे जी। कैसे गोठियात हो? ठीक तो कहत हों, ओती मोर डौकी मारत हे, एकर मैं मारत हूँ। एकर ले अच्छा तो बढ़िया तुँहर डौकी अभी पढ़े लिखे के लायक हे, बढ़िया पढ़ा डारता। मैं तो मोर डौकी ल पढ़ात हूँ, बीएम डीएम बनात हूँ अभी। भाई। त हो। चुप भड़वा। ए गुरुजी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। यह कोन हे हो? ये हमर डौकी के बॉयफ्रेंड हे हो। कैसे कहत हो? ये आए तो हो, अभी बीएम डीएम बनात हन ना हमर डौकी ला। हाँ। तो ये तो बॉयफ्रेंड हो, सफा पढ़ाथे ये। कैसे गोड़ बोझवा जोझवा हो? बॉयफ्रेंड मतलब डौका होथे? ना हो। हो के तो हो ईमान से। ये साले चोर हा, बॉयफ्रेंड हो, गुरुजी हो, कके रोज घुसरत हे घर में हो, सफा थरहा ल बोज डारे। हाँ, हाँ। चला धरा सारा ला, धरा।